अभी कहती है कि यूपी में का बा, अभी कहती है कि एमपी में का बा, अभी तुरंत अगला वीडियो में कही कि भारत में का बा। तो सुन ले का बा। हरी का बा कइले बिया मानी नहीं न कफन की हो। हरी का बा कइले बिया मानी नहीं शनिचरी हो। हरी मेहर ये तना हे हर बिया बोल न हम का करी हो। मेहर ये तना हे हर बिया बोल न हम का करी हो। हरी कुआरे से का बाके कीरी बाटे कटलस, बड़ा काटे कुलिया अपना लीला रा पसटलस। कुआरे से का बाके कीरी बाटे कटलस, बड़ा काटे कुलिया अपना लीला रा पसटलस। हरी का बा के खजुआ हट भइल बा कवन दवैया करी हो। का बा के खजुआ हट भइल बा कवन दवैया करी हो। हरी मेहर बड़ा काहे हर बिया बोल न हम का करी हो। मेहर बड़ा काहे हर बिया बोल न हम का करी हो। काने हर सिंह राठौर यह करबू। वाह बहुत नीचा आदमी। यहाँ तो नीचे धरती में कोई न होएगा।